हे राम, हे भगवान, हे राम। उठ बाबूजी, उठ। उठ। उठ के बैठ। बैठ बाबूजी। ये दवाई मन ला कैसे नहीं खाते हैं गा? ये दे, सबो मारे। ध्यान नहीं रहा बेटा। अरे सुरता करके खाए कर ना भाई तेहा। ले दे दवाई। ए नेहा, पानी लाओ। ये ले बाबूजी। मोर कारण तोला बहुत परेशानी होथे बेटा। परेशानी वाला का बाबूजी, ये तो मोर फर्ज हे। ते हमला ननपन में कतका दुख तकलीफ झेल के हमला पाले पोसे हस। आज मोर पारी बाबूजी, चिंता झन कर ते हा, ते ठीक हो जाबे। ठीक हे बाबूजी, ते आराम कर। अब ऑफिस जात हँव मैं, हाँ, ऑफिस ले वापस आहूँ नहीं, डॉक्टर से मिलत हँव तबीयत के बारे में। ठीक हे बाबूजी? ठीक हे, मैं जात हँव ऑफिस, है ना? ते आराम कर। नेहा। का हो गे? मैं ऑफिस जात हँव। हाँ। ते बाबूजी ख्याल रखबे, है ना? ते फिकर मत कर जी, मैं बाबूजी के पूरा ख्याल रखहूँ। हाँ। ठीक हे? ठीक हे, मैं जात हँव। ठीक हे। बहू, बहू, ए बहू। ये डोकरा के तो खाली रात दिन बहू बहू। मर जातिस ते मरे भी नहीं, खुद तो बीमार हे, दूसरो बीमार करत हे। टीवी के आवाज ला बढ़ा देत हँव। बाबूजी, बाबूजी। हाँ बहू। मोर चुनरी देखेस का बाबूजी? ये दे हरे का बहू? हाँ, इही हरे। का करँव बहू, कुछु नहीं मिलिस, रात कन खांसी आत रहिस, तेही मुंह कान पोंछ डरे हँव। हत तेरी, अतना महंगा चुन्नी ला ते हा खराब कर देस। ते इहाँ निकल काबर नहीं जात बाबूजी? कैसे बोलथस बहू ते हा? बने तो कहत हँव, नाक में दम करके रखेस ते। बेटा ला आन दे त हम बात कर। ओकर से का बात करबे ते? मोर से बात कर, वो मया में अंधरा हो गे। ओला खाली बस तिहीच बस दिखथस, बाकी कुछु दिखबे नहीं करे। दे जा। बाबूजी। हाँ, आ गे बेटा। हाँ बाबूजी। तबीयत ठीक लगिस का? हाँ बेटा, पहले ठीक हे। हाँ, डॉक्टर कहत रहिस हे, ये जे दवाई चलत हे, तेला एक सप्ताह अउ चलाय ल केहे हे, तेकर बाद बलाय हे गा। ठीक हे बाबूजी? हाँ। ठीक हे बाबूजी, मैं कपड़ा बदल के आवत हँव, है ना? सुन ना बेटा। हाँ, हाँ बाबूजी। वो बहू बारे में थोड़ा एक ठो बात करना है। ले ना बाबूजी, बाद में बात कर लेबे, अभी दवाई खा के आराम कर। ले बाबूजी, ते आराम कर, मैं जात हँव। हाँ बेटा। ये तोर बोरिया बिस्तर धर अउ मोर घर से निकल। मैं बीमार आदमी बहू, कहाँ जाहूँ? ते हा दुनिया में जा, लेकिन ये घर में तोर लिए जगह नहीं। मोर बेटा आही तेला का बोलबे? तोर बेटा आही तेला मैं बना लूँ, लेकिन ते अभी के अभी ये घर से निकल, निकल। अभी कोन आ गे? अभी तो कराए के टाइम नहीं होही। अतेक जल्दी आ गेस? वो का हे, बाबूजी डॉक्टर के यहाँ लेगना हे ना, तेकर से जल्दी छुट्टी मांग के आए हँव मैं। कहाँ हे बाबूजी ह? वो का हे, बाबूजी ह बोल बम जाहूँ कहिके जिद करत रहिस हे। अउ मैं अब्बड़ मना करे हँव, तभो ले ओहा चल। तोला शर्म आना चाहिए नेहा, झूठ के भी हद होथे, है ना? थोकिन रुक। बाबूजी, जतका बाबूजी ऊपर ते अत्याचार करेस ना, मोला सब बता रहे बाबूजी ह। हे भगवान, कहाँ जाऊँ? बाबूजी, ते? बाबूजी। हो बेटा। का होगे? का होगे? चिंता मत कर बाबूजी, मैं हूँ ना। ते घर चल, चल, चल बाबूजी। शर्म आथे, ते मोर पत्नी अस, अतका पढ़े लिखे बाद भी ते हा ये नीच काम करे ते हा, अउ तोरे असन पढ़े लिखे महिला के कारण आज पूरा महिला समाज बदनाम हे भाई। तोला का बताओं मैं, ते घर से निकल ते हा। अभी के अभी ते मोर नजर से दूर हो जा ते हा। मोला माफ कर देव जी, मोर से बहुत बड़े गलती हो गे। मोला ये समझ नहीं आए, आजकल के लइका मन ह अतका पढ़े लिखे होए के बाद भी ये नीच काम करथे। अगर हर लड़की ह अपन मइके में जतका मया दुलार अपन माँ बाप ल देथे, ओतका मया दुलार अगर ससुरार में आके अपन सास ससुर ल कहूँ दिही, त हर घर स्वर्ग सुंदर होही। अउ मोला ये समझ नहीं आए, ते अतका पढ़े लिखे होए के बाद भी ते ह अतका नीच घिनौना काम करे हस। मोला माफ कर दे बाबूजी, मोर से बहुत बड़े गलती हो गे। ते अतका बड़े गलती करे हस, तोर गलती माफी के लायक नहीं है। ये तोर पत्नी बेटा, एला माफ कर दे। पति पत्नी संबंध सात जन्म तक रहिथे। ते कहा था तो माफ कर देथन बाबूजी।